శ్రీరాధా సహస్రనామస్తోత్రం. వందే వృందావనానందరాధికా పరమేశ్వరీ గోపికాం పరమాం శ్రేష్టాం హ్లాదినీం శక్తిరూపిణీం. శ్రీరాధాం పరమారాధ్యాం కృష్ణసేవా పరాయణం. శ్రీకృష్ణాంగ సదాధ్యాత్రీ నవధా భక్తికారిణీ. येषां गुणमयी राधा वृषभानु कुमारिका. दामोदरप्रिया राधा मनोभीष्टप्रदायिनी. तस्या नाम सहस्रं त्वं शृणु भागवतोत्तमा. मानसतन्त्रे अनुष्टुप् छन्दसे अकारादिक्षकारान्तानि श्रीराधिका सहस्रनामानि. अथ स्तोत्रम्. ॐ अनन्तरूपिणी राधा अपार गुणसागरा अध्यक्षरा आदिरूपा अनादिरासेश्वरी. अणिमादिसिद्धिधात्री अधिदेवी अधीश्वरी. अष्टसिद्धिप्रदा देवी अभया अखिलेश्वरी. अनङ्गमञ्जरी भग्न अनङ्गदर्पनाशिनी. अनुकम्पाप्रदा राधा अपराध प्रणाशिनी. अन्तर्वेत्री अधिष्ठात्री अन्तर्यामी सनातनी. अमला अबला बाला अतुलाचल अनुपमा. अशेषगुणसम्पन्ना अन्तःकरणवासिनी. अच्युता रमणी आद्या अंगरागविधायिनी. अरविन्दपदद्वन्द्वा अध्यक्षा परमेश्वरी. अवनीधारिणी देवी अचिन्त्याद्भुतरूपिणी. अशेषगुणसारा च अशोका शोकनाशिनी. अभीष्टदा अंशमुखी अक्षयाद्भुतरूपिणी. अवलम्बा अधिष्ठात्री अकिञ्चन वरप्रदा. अखिलानन्दिनी आद्या अयाना कृष्णमोहिनी. अवधि सर्वसहस्राणामापदुद्धारिणी शुभा. आह्लादिनी आदिशक्तिरन्नदा अभयापि च. अन्नपूर्णा अहोधन्या अतुल्या अभयप्रदा. इन्दुमुखी दिव्यहासा इष्टभक्तिप्रदायिनी. इच्छामयी इच्छारूपा इन्दिरा ईश्वरी परा. इष्टदा ईश्वरी माया इष्टमन्त्रस्वरूपिणी. ओङ्काररूपिणी देवी उर्वी सर्वजनेश्वरी. ऐरावतवती पूज्या अपार गुणसागरा. कृष्णा प्राणाधिका राधा कृष्णप्रेम विनोदिनी. श्रीकृष्णांगा सदाध्यायी कृष्णानंद प्रदायिनी. कृष्णाह्लादिनी देवी कृष्णध्यान परायणा. कृष्णसम्मोहिनी नित्या कृष्णानंद प्रवर्धिनी. कृष्णानंदा सदानंदा कृष्णकेळी सुखास्वदा. कृष्णप्रिया कृष्णकांता कृष्णसेवा परायणा. कृष्णप्रेमाब्धिसभरी कृष्णप्रेम तरंगिणी. कृष्णचित्ताहरा देवी कीर्तिदाकुल पद्मिनी. कृष्णमुखी हासमुखी सदा कृष्ण कुतूहली. कृष्णानुरागिणी धन्या किशोरी कृष्णवल्लभा. कृष्णकामा कृष्णवंजा कृष्णाब्दे सर्वकामना. कृष्णप्रेममयी राधा कल्याणी कमलानना. कृष्णसून्मादिनी काम्या कृष्णलीला शिरोमणि कृष्ण संजीवनी राधा
कृष्णवक्षस्थलस्थिता कृष्णप्रेम सदोन्मत्त कृष्णसङ्गविलासिनी कृष्णरमणी राधा कृष्णप्रेम आलङ्किनी कृष्णप्रेमवती कर्त्री कृष्णभक्तिपरायणा श्रीकृष्णमहिषी पूर्णा श्रीकृष्णाङ्गप्रियङ्करी कामगात्रा कामरूपा कलिकल्माषनाशिनी कृष्णसंयुक्ता कामेशी श्रीकृष्णप्रियवादिनी कृष्णशक्ति काञ्चनाभा कृष्ण कृष्ण प्रिया सती कृष्णप्राणेश्वरी धीरा कमला कुञ्जवासिनी कृष्णप्राणाधिदेवी च किशोरानन्ददायिनी कृष्णप्रसाद्यमाना च कृष्णप्रेमपरायणा कृष्णवक्षस्थिता देवी श्रीकृष्णाङ्ग सदाव्रता कुञ्जाधिराजमहिषी पूजान्नूपूररञ्जनी कारुण्यामृतपादोधि कल्याणी करुणामयी कुन्दकुसुमदन्ता च कस्तूरी बिन्दुभिः शुभा कुचकुटुमलसौन्दर्या कृपामयी कृपाकरी कुञ्जविहारिणी गोपी कुन्दधाम सुशोभिनी कोमलाङ्गी कमलाङ्घ्री कमला कमलालना कन्दर्पदमना देवी कौमारी नवयौवना कुङ्कुमार्चिताङ्गी च केसरी मध्यमोत्तमा काञ्चनाङ्गी कुरुङ्गाक्षी कनकाङ्गुलिधारिणी करुणार्णवसम्पूर्णा कृष्णप्रेम तरङ्गिणी कल्पद्रुमा कृपाध्यक्षा कृष्णसेवा परायणा खञ्जनाक्षी खनी प्रेमाण्णा अखण्डित मानकारिणी गोलोकधामिनी राधा गोकुलानन्ददायिनी गोविन्दवल्लभा देवी गोपिनी गुणसागरा गोपालवल्लभा गोपी गौराङ्गी गोधनेश्वरी गोपाली गोपिका श्रेष्ठा गोपकन्या गणेश्वरी गजेन्द्रगामिनी गण्या गन्धर्वकुलपावनी गणाध्यक्ष गावोन् गति गुणाकरा गुणगम्या गृहलक्ष्मी गोप्ये चूडाग्रमालिका गंगा गीता गतिर्धात्री गायत्री ब्रह्मरूपिणी गंधपुष्पधरा देवी गंधमांगल्यादि धारिणी गोविंद प्रेयसी धीरा गोविंद बंधकारणा ज्ञानदा गुणदा गम्या गोपिनी गुणशोभिनी गोदावरी गुणातीता गोवर्धन धनप्रिया गोपिनी गोकुलेन्द्राणी गोपिका गुणशालिनी गंधेश्वरी गुणालंबा गुणांगी गुणपावनी गोपालस्य प्रिया राधा कुंजपुंज विहारिणी गोकुलेन्दुमुखी वृंदा गोपाल प्राणवल्लभा गोपांगना प्रिया राधा गौरांगी गौरवान्विता गोवत्सधारिणी वत्सा सुबलावेशधारिणी गीर्वाणवन्द्या गीर्वाणी गोपिनी गणशोभिता घनश्याम प्रिया धीरा घोरसंसारतारिणी घोर्नायमाननयनाय घोरकल्मषनाशिनी चैतन्यरूपिणी देवी
చిత్తచైతన్యదాయిని చంద్రానని చంద్రకాంతి చంద్రకోటి సమప్రభా చంద్రావళి శుక్లపక్ష చంద్రాచ కృష్ణవల్లభ చంద్రార్కన ఖరజ్యోతి చారువేణి శిఖారుచి చంద్రనైశ్చిత్తాంగీ చ చతుర చంచలక్షణ చారుగోరోచనా గౌరీ చతుర్వర్గ ప్రదాయిని శ్రీమతి చతురాధ్యక్ష చరమాగతిదాయిని చరాచరేశ్వరీ దేవి చింతాతీత జగన్మయీ చతుషష్ఠీ కళాలంబ చంపా పుష్ప విధారిణి చిన్మయీ చిత్శక్తిరూప చర్చితాంగి మనోరమా చిత్రలేఖా చ శ్రీరాత్రి చంద్రకాంతి జితప్రభా చతురాపాంగా మాధుర్య చారుచంచల లోచనా ఛందోమయీ ఛందరూప ఛిద్రఛందో వినాశిని జగత్కర్త్రి జగద్ధాత్రి జగదాధార రూపిణి జయంకరీ జగన్మాత జయదాదీయ కారిణి జయప్రదా జయాలక్ష్మి జయంతి సుయసప్రదా జాంబూనదా హేమకాంతి జయావతి యశస్విని జగహిత జగత్పూజ్య జనని లోకపాలిని జగద్ధాత్రి జగత్కర్త్రి జగద్బీజ స్వరూపిణి జగన్మాత యోగమాయ జీవానాం గతిదాయిని జీవాకృతిర్యోగగమ్య యశోదానందదాయిని జపాకుసుమ సంకాస పాదాబ్జ మణిమండిత జానుజ్జితి జితోత్ఫుల్ల యంత్రాణ విఘ్నఘాతిని జితేంద్రియ యజ్ఞరూప యజ్ఞాంగి జలసాయిని జానకీ జన్మశూన్యాంచ జన్మమృత్యు జరాహర జాహ్నవీ యమునా రూప జాంబూనద స్వరూపిణి గుణత్కృత పదాంభోజ జడతారి నివారిణి టంకారిణి మహాధ్యాన దివ్యవాద్య వినోదిని తప్తకాంచన వన్నాభ త్రైలోక్య లోకతారిణి తిలపుష్పాజితానాస తులసీ మంజరి ప్రియా త్రైలోక్య ఆకర్షణీ రాధా త్రివర్గ ఫలదాయిని తులసీతోషకర్త్రీ చ కృష్ణచంద్ర తపస్విని తరుణాదిత్య సంకాస నఖశ్రేణీ సమప్రభా త్రైలోక్యమంగళాదేవి దిగ్ధమూలపదద్వయీ త్రైలోక్యజననీ రాధా తాపత్రయ నివారిణి త్రైలోక్యసుందరీ ధన్య తంత్రమంత్ర స్వరూపిణి త్రికాలజ్ఞాత్రాణకర్త్రి త్రైలోక్య మంగళా సదా తేజస్వినీ తపోమూర్తి తాపత్రయ వినాశిని త్రిగుణాధారిణీ దేవి తారిణి త్రిదశేశ్వరి త్రయోదశవయో నిత్య తరుణి నవయవ్వన హృత్పద్మే స్థితిమతి స్థానదాత్రీ పదాంబుజే స్థితిరూపా స్థిరా శాంత స్థిత సంసార పాలిని దామోదర ప్రియాధీర దూర్వాసో వరదాయిని దయామయీ దయాధ్యక్ష దివ్యయోగ ప్రదర్శిని దివ్యానులేపనారాగ దివ్యాలంకారభూషణ దుర్గతినాశిని రాధా దుర్గా దుఃఖ వినాశిని
देवदेवी महादेवी दयाशील दयावती दयार्द्रसागर राधा महादारिद्र्य नाशिनी देवतानां दुराराध्य महापापविनाशिनी द्वारकावासिनी देवी दुःखशोकविनाशिनी दयावती द्वारकेश दिलोत्सवा विहारिणी दान्ता शान्ता कृपाध्यक्ष दक्षिणा यज्ञकारिणी दीनबन्धु प्रिया देवी शुभा दुर्घट नाशिनी ध्वजवज्राब्जपासाङ्घ्रि धीमहि चरणाम्बुजा धर्मातीता धराध्यक्ष धनधान्य प्रदायिनी धर्माध्यक्ष धान्यगम्य धरणी भार नाशिनी धर्मदा धैर्यदा दात्री धन्या धन्य धुरंधरी धरणी धारिणी धन्य धर्म संकट रक्षिणी धर्माधिकारिणी देवी धर्मशास्त्र विशारदा धर्म संस्थापनाधाग्र ध्रुवानंद प्रदायिनी नवगोरोचना गौरी नीलवस्त्र विधारिणी नवयौवन संपन्ना नंदनंदन कारिणी नित्यानंदमयी नित्य नीलकांत मणिप्रिया नानारत्न विचित्रांगी नानासुखमयी सुधा निगूढरसरासग्न नित्यानंद प्रदायिनी नवीन प्रवणाधन्य नीलपद्म विधारिणी नंदानंदा सदानंदा निर्मला मुक्तिदायिनी निर्विकारा नित्यरूपा निष्कलंका निरामया नलिनी नलिनाक्षी च नानालंकारभूषिता नितंबिनी निराकांक्षा नित्या सत्य सनातनी नीलांबर परिधाना नीलकमललोचना निरपेक्षा निरुपमा नारायणी नरेश्वरी निरालंबा रक्षकर्त्री निगमार्थप्रदायिनी निकुंजवासिनी राधा निर्गुणा गुणसागरा नीलाब्ज कृष्णमहिषी निराश्रय गतिप्रदा निधुवनवनानंद निकुंजश्री च नागरी निरंजना नित्यरक्ता नागरी चित्तमोहिनी पूर्णचंद्रमुखी देवी प्रधाना प्रकृतिपरा प्रेमरूपा प्रेममयी प्रफुल्ल जलजानना पूर्णानंदमयी राधा पूर्णब्रह्म सनातनी परमार्थप्रदा पूज्य परेश पद्मलोचना पराशक्ति पराभक्ति परमानंददायिनी पतितोद्धारिणी पुण्य प्रवीण धर्मपावनी पंकजाक्षी महालक्ष्मी विनोन्न तपयोधरा प्रेमाश्रु परिपूर्णांगी पद्मेलस तृषानना पद्मरागधरा देवी पूर्णमासी सुखास्वदा पूर्णोत्तमो परं ज्योति प्रियंकरी प्रियंवदा प्रेम भक्ति प्रधा राधा प्रेमानंद प्रदायिनी पद्मगंधा पद्महस्ता पद्मांघ्रि पद्ममालिनी पद्मासना महापद्मा पद्ममाला विधारिणी प्रबोधिनी पूर्णलक्ष्मी पूर्णेन्दु सदृशानना पुंडरीकाक्ष प्रेमांगी पुंडरीकाक्ष रोहिणी
परमार्थप्रदा पद्मा तथा प्रणवरूपिणी फलप्रिया स्फूर्तिदात्री महोत्सव विहारिणी पुल्लाब्जदिव्यनयन फणिवेणे सुशोभिता वृन्दावनेश्वरी राधा वृन्दावनविलासिनी वृषभानुसुता देवी वज्रवासी गणप्रिया वृन्दावनानन्दा व्रजेन्द्रा च वरप्रदा विद्युद्गौरी सुवर्णाङ्गी वंशीनाद विनोदिनी वृषभानुराधे कन्या व्रजराज सुतप्रिया विचित्रपट्टचमरे विचित्राम्बरधारिणी वेणुवाद्य प्रिया राधा वेणुवाद्य परायणा विश्वाम्भरी विचित्राङ्गी ब्रह्मोण्डोदरीका सती विश्वोदरी विशालाक्षी व्रजलक्ष्मी वरप्रदा ब्रह्ममयी ब्रह्मरूपा वेदांगी वार्षभानवी वरांगना कराम्भोजा वल्लवी वृजमोहिनी विष्णुप्रिया विश्वमाता ब्रह्मांड प्रतिपालिनी विश्वेश्वरी विश्वकर्त्री वेद्यमन्त्रस्वरूपिणी विश्वमाया विष्णुकान्ता विश्वांगी विश्वपावनी वज्रेश्वरी विश्वरूपा वैष्णवी विघ्ननाशिनी ब्रह्माण्डजननी राधा वत्सला व्रजवत्सला वरदा वाक्शसिद्धा च बुद्धिदा वाक्प्रदायिनी विशाखा प्राणसर्वस्व वृषभानु कुमारिका विशाखा सक्षविजिता वंशीवट विहारिणी वेदमाता वेदगम्य वेद्यवर्णा शुभङ्करी वेदातीता गुणातीता विदग्धा विजनप्रिया भक्तभक्तिप्रिया राधा भक्तमङ्गलदायिनी भगवन्मोहिनी देवी भवक्लेश विनाशिनी भाविनी भवती भाव्या भारती भक्तिदायिनी भागीरथी भाग्यवती भूतेशी भवकारिणी भवान्नवत्राणकर्त्री भद्रदा भुवनेश्वरी भक्तात्मा भुवनानंदा भाविका भक्तवत्सला भुक्तिमुक्तिप्रदा राधा शुभाभुजमृणालिका भानुचित्तिच्छालाधीरा भक्तानुग्रहकारिणी माधवी माधवायुक्ता मुकुन्दाध्यासनातिनी महालक्ष्मी महामान्या माधवा स्वान्तमोहिनी महाधन्या महापुण्या महामोह विनाशिनी मोक्षदा मानदा भद्रा मंगला मंगलात्पदा मनोभीष्टप्रदा देवी महाविष्णुस्वरूपिणी माधव्यांगी मनोरामा रम्या मुकुररंजनी मनीषा वनदाधारा मुरलीवादनप्रिया मुकुन्दांगा कृतापांगी मालिनी हरिमोहिनी मानग्राही मधुवती मंजरी मृगलोचना नित्यवृंदा महादेवी महेन्द्राकृत शेखरी मुकुंद प्राणदाहंत्री मनोहरा मनोहरा माधवमुखपद्मस्य मधुपान मधुव्रता मुकुंद मधुमाधुर्या मुख्या वृंदवनेश्वरी मंत्रसिद्धिकृता राधा मूलमंत्र स्वरूपिणी मन्मथा सुमती धात्री मनोज्ञा मतिमानिता मदनमोहिनी मान्या मंजीर
चरणोत्पला यशोदासुतपत्नी च यशोदानन्ददायिनी यौवना पूर्णसौन्दर्य यमुना तटवासिनी यशस्विनी योगमाया युवराज विलासिनी युग्मश्रीफलसुवत्स युग्मांगद विधारिणी यन्त्रातिगाननिरता युवतीनां शिरोमणि श्रीराधा परमाराध्या राधिका कृष्णमोहिनी रूपयौवनसम्पन्ना रासमण्डलकारिणी राधादेवी पराप्राप्ता श्रीराधा परमेश्वरी राधा वाग्मीरसोन्मादी रसिका रसशेखरी राधा रासमयी पूर्णा रसज्ञा रसमञ्जरी राधिका रसधात्री च राधा रासविलासिनी रञ्जनी रसवृन्दा च रत्नालङ्कारधारिणी रामा रत्ना रत्नमयी रत्नमाला विधारिणी रमणी रामणी रम्य राधिका रमणीपरा रासमण्डलमध्यस्था राजराजेश्वरी शुभा राकेन्दुकोटिसौन्दर्य रत्नांगद विधारिणी रासप्रिया रासगम्या रासोत्सवविहारिणी लक्ष्मीरूपा च ललना ललितादि सखी प्रिया लोकमाता लोकधात्री लोकानुग्रहकारिणी लोलाक्षी ललितांगी च ललिता जीवतारका लोकालया लज्जा रूपा लास्या विद्यालता शुभा ललिता प्रेम ललितानुग्धा प्रेम लीलावती लीला लावण्य संपन्ना नागरी चित्तमोहिनी लीला रंगीरती रम्या लीलागान परायणा लीलावती रतिप्रीता ललिता कुल पद्मिनी शुद्ध कांचन गौरांगी शंख कंकणधारिणी शक्ति संचारिणी देवी शक्तीनां शक्तिदायिनी सुचारुकबरी युक्ता शशिरेखा शुभंकरी सुमति सुगतिर्धात्री श्रीमती श्रीहरिप्रिया सुंदरांगी सुवर्णांगी सुशीला शुभदायिनी शुभदा सुखदा साध्वी सुकेशी सुमनोरमा सुरेश्वरी सुकुमारी शुभांगी सुमशेखरा शेकंबरी सत्यरूपा शस्ता शांता मनोरमा सिद्धिदात्री महाशांति सुंदरी शुभदायिनी शब्दातीता सिंधुकन्या शरणागतपालिनी सालग्रामप्रिया राधा सर्वदा नवयौवना सुबलानंदिनी देवी सर्वशास्त्रविशारदा सर्वांगसुंदरी राधा सर्वसलक्षणान्विता सर्वगोपी प्रधाना च सर्वकामफलप्रदा सदानंदमयी देवी सर्वमंगलदायिनी सर्वमंडलजीवातु सर्वसंपत्प्रदायिनी संसारपारकरणी सदा कृष्ण कुतूहला सर्वागुणमयी राधा साध्या सर्वगुणान्विता सत्यस्वरूपा सत्या च सत्यनित्या सनातनी सर्वमाधव्यलहरी सुधामुख शुभंकरी सदा किशोरिका गोष्ठी सुबला वेशधारिणी सुवर्णमालिनी राधा श्यामसुंदर मोहिनी श्यामामृतरसे मग्ना सदा सीमंतिनी सखी
षोडशी वयसा नित्या षडरागविहारिणी हेमाङ्गी वरदा हन्त्री भूमाता हंसगामिनी हासमुखी वज्राध्यक्ष हेमाब्ज कृष्णमोहिनी हरिविनोदिनी राधा हरिसेवापरायणा हेमारम्बा मदारम्बा हरिहरविलोचना हेमाङ्गा वर्णा रम्या शेषहृत् पद्मवासिनी हरिपादाब्ज मधुपा मधुपान मधुव्रता क्षेमङ्करी क्षीणमज्जा क्षमारूपा क्षमावती नेत्राङ्गी श्री क्षमादात्री क्षिति वृन्दावनेश्वरी क्षमाशीला क्षमाधात्री क्षोमवासो विधारिणी क्षान्तिनामावयवती क्षीरोदार्णवसायिनी राधानामसहस्राणि पठेद्वा शृणुयादपि इष्टसिद्धिर्भवेत्तस्य मन्त्रसिद्धिर्भवेद्ध्रुवम् धर्मार्थकाममोक्षाञ्च लभते नात्र संशयः वाञ्छासिद्धिर्भवेत्तस्य भक्तिः स्यात् प्रेमलक्षणा लक्ष्मी तस्य वसेद्गेहे मुखे भाति सरस्वती अन्तःकाले भवेत्तस्य राधाकृष्णे च संस्थितिः इति श्रीराधामानसतन्त्रे श्रीराधासहस्रनामस्तोत्रं सम्पूर्णम्।